करी तैयारी कैसे भोला भंडारी, भोला भंडारी, भोला भंडारी। चारों ओर फैलल बाटे भारी महामारी, करी तैयारी कैसे भोला भंडारी। मनवा के भोला समझाई कैसे, मनवा के भोला समझाई कैसे। कुल और बाटे लॉकडाउन, कुल और बाटे लॉकडाउन, बतावा जल चढ़ाई कैसे। कुल और बाटे लॉकडाउन, बतावा जल चढ़ाई कैसे, जल चढ़ाई कैसे, बतावा जल चढ़ाई कैसे। कैसे पुजाई होई बारावरी इच्छा, 2020 में ले हब केतना परीक्षा, केतना परीक्षा, केतना परीक्षा। कैसे पुजाई होई बारावरी इच्छा, 2020 में ले हब केतना परीक्षा। दुख बाट केतना बताई कैसे, दुख बाट केतना बताई कैसे। कुल और बाटे लॉकडाउन, कुल और बाटे लॉकडाउन, बतावा जल चढ़ाई कैसे। कुल और बाटे लॉकडाउन, बतावा जल चढ़ाई कैसे, बतावा जल चढ़ाई कैसे, बतावा जल चढ़ाई कैसे। आफत में बाटे भोला सारा समाज हो, हाथ जोड़ विनती करत बाटे धर्मराज हो, बाटे धर्मराज हो, बाटे धर्मराज हो। आफत में बाटे भोला सारा समाज हो, हाथ जोड़ विनती करत बाटे धर्मराज हो।